याडी नवसेन, नवसेन, नवसेन भवानी। वा रे भाई। याडी मर्यामा, मर्यामा, मर्यामा भवानी। बोल, बोल, बोल। याडी मर्यामा, मर्यामा, मर्यामा भवानी। वा रे भाई रे। सेवालाल महाराज की। आओ, आदिमाया शक्तीन वंदन कीदे। कोनी काई शंकर भिया? आज ये साळेगाम नगरीरे माई, आज आदिमाया शक्ती मंदिरेर माई बेडगी छ। आज पवित्र परमात्मा आपणे बंजारा समाजेरो देव आज मंदिरेर माई बेडगो छ। धन्य आज ये वस्ती वाळेर। आपण तो कालेन ओनुरो कौतुक कर देने छा, वजी एक वेळेस कर दा, अकी धन्य ये नगरीन, धन्य परिसरेन, आज एवढा मोठो कार्यक्रम घडान लाय। आदिमाया शक्ती सेवा भाया, ओरे नगरीन हरीभरी रखाड, हरीभरी। करताणी ओ सेवा भायान हाक मारा, हे सेवा भाया, तू हमारे समाजेन जो अंधारे माईती वजाळेर माई लायो। कोनी काई शंकर भिया, ई सेवा भाया न वेतो, आपणो समाज कत वेतो, कत वेतो ऊ केतु आयनी। आजी जो वाजा वाजो छ, आपण जो आज स्टेजे पर बेठे छा, ई आशीर्वाद कृपा सेवा भायार छ। करताणी मामा, आज वन ध्यान करेरो ध्यान। पेली तो विनंती रा देवा, तोना सेवा। वा रे भाई। हा, हा। अन तारे गुरुरी जाओ जब सारे आए। अन पेली तो विनंती रा देव तोना। हा, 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 भाई। अन बेटी मंडळी री लाओ जब। चारीन बाजून परकोट देवा बांधो सेवा। शाबास। येन यादवाचा मोर देता। अन चारीन बाजून परकोट देवा बांधो सेवा। वा रे भाई। अन यादवाचा मोर देता मारे। अन धोळी लगी रे शीतळ छाया बेटो सेवा। अन ढाल तलवारेर गंज पडे बोल मर्यामा। रंगिया झाडेरी छावणी माई सुतो सेवा। वा रे भाई। अन तारे गोरूरी लाओ जब सारे। आओ मामा, एन के दिने महाराज, संतोष महाराज, अंजन भक्ती, पूजन भक्ती, श्रद्धा भक्ती, विश्वास भक्ती आणि श्रवण भक्ती। मेरे प्यारे भाइयो, ई श्रवण भक्ती सेती मोठ छ। ई बोलेवाळे पेक्षा सांभळेवाळेर भक्ती सेती मोठ छ। अरे जो सेवा भाया के दिनो, भविष्यरी वात के दिनो आज घडरी छ, वना वनारी बीमारी आरी छ, बोलतू बोलतू मनख्या मररे छ। मायन बेटा, थोर संत सांगून गेले, ऐसा कलयुग येईल बा। विनाश होईल या दुनियेचा, माणूस माणूस खाईल बा. आई होईल बायको मुलाची, कन्या पत्नी बापाची, बहीण भावाचे नाते तुटले, सारीच वासना पापाची. पापाची. कताई सेवा भाया, वात के दिनो आपण रातेन बी के लागे, जो मारे अंगारार माई, मारे नंगारार माई, अन मारे भंडारार माई मन हाक मारो, चाहे मत मारो, पण मार तीन वातेर माई म हजर छु। आ सेवा भायारो नंगारारो आवाज प्रत्येकेर काने पारो छ। ओन काळकंटक बीमारी दूर चली जाव छ। अरे ओर नामेती मुओ मरदा सर्जित वेगो, जेरेरो अमृत वेगो, पाणीर माई भाटा तरगे छ। कोनी काई? पछ आपण का कोनी तरा? करताणीन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणराज्या, हमार समाजेरो असो एक गण छ। लवू महाराज, यूट्यूब, चारी वडी कॅमेरा फिरा जो महिला सामू, पुरुषे सामू, घडी घडी। करताणीन हमार जो समाजेरो जो गण छ, असो हिरा छ धरतीरो मोल, ऊ गण गुरुरो सेवा। असो हिरा छ धरतीरो मोल, ऊ गण असो हिरा छ धरतीरो मोल, ऊ गण गुरु। असो हिरा छ धरतीरो मोल, ऊ गण। धन्य वेगी रे आदि मायान, काढ मेले रे गोळी बणान, गोळीमा चमको एक लाल, ऊ गण। असो हिरा छ धरतीरो मोल, ऊ गण। हो करताई मेरे प्यारे भाइयो, आज सेवा भायारो जे मंदिरेर माई जर ओरो मूर्तीन प्राण प्रतिष्ठा वेछ, आज जीवन दान ये, आज जीवतो देव जर आपणे मंदिरेर माई बेठो छ, तो भारताबाई अवस्तर फक्त म सेवालाल महाराजेरो जीवन अमृत चरित्र थोड्याच वेळेर माई म तमेन केन बताऊं छु। आणि आज ये जागे पर वसो वेच चाय करतानी जिस टेमेरे माई जो भीमा नायक र, भीमा नायक, रामजी नायकेरो बेटा भीमा नायक, भीमा नायकेरो वाया चित्तूरगडेन करनाके जयलाल भिया, चित्तूरगडेन जयराम नायकेरे घर, छोरी नाम लक्ष्मी, धरमणी ओरो नाम र, आणि धरमणी ती सारेगा नामेरो जो ढाडी वेत्तो, उ भीमा नायकेर सगाई करी आयो। भीमा नायकेर वाया वेर वादेरे माई जयलाल भिया, 12 वर्ष वेगे वायान, भीमा नायकेन फळ फूल संतान छेनी, संतान। कैक भगत भपारी वारी करनाको, कैक देवेन पूजनाको, देव काई पाय कोनी। पछ कोईतरी आदिमाया शक्ति सपनेर माई आताणीन के लागी, हे भीमा, तप करणो पड़छ। आणि तपेसवाई लोखंडेन तपाय तो आकारेर माई आवछ, लकडान जर तासे तो उ आकारेर माई आवछ, तोन तप करणो पड़िये, तप करणो। करताईन भीमा नायक सरसी खोळारे माई आदिमाया शक्तिरो नामस्मरण कररो छ। हे आदिमाया, तार नामेरो जय जयकार कररो छु। भीमा सरसी खोळामा तप मांडो, जंगलेमा बाजा वाजो देवळेमा देवी। जय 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 देवी जय जय जय। हाक मारो आदिमायान रे, जग जमारो, जग जमारो मंदिर देवी। भीमा सरसी खोळामा। भीमा सरसी खोळामा तप मांडो, जंगलेमा वाजा वाजो देवळेमा। देवी जय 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 देवी जय जय जय। हाक मारो आदिमायान रे, जग जमा सेवालाल महाराज की। जग जमारो मंदिर देवीरो। देवी हाक रे मारन। छन देवी। जय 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 देवी, जय जय जय। बोलो, बोलो, बोलो रे भगवान रे, जग जमारो। अरे भाई। जग जमारो मंदिर देवी रो। भीमा नायक सरसी घोडारे माई आदिमाया शक्तीरो जप लगा मेलो छ। एवढी धर्मा याडी पालेर माई दिवो लगान बेटी छ। मारो मालक जर तप कररो छ, एक चाकेर गाडी चालेनी। पछ एन याडीरो आणि बापेरो दोईरो तप लागे छ, तप लागे। तो पछ म शॉर्टकटेर माईच कूचू। पछ एवढी आदिमाया शक्तीन विचार पडगो, स्वर्गेर माई घंटा वाजगो, अक मारो भगत कोई तरी मन हाक माररो छ, आणि भक्तेन भेटे पुरता जाणूच लागच, जाणूच लागे। पछ जगदंबा देवी काई कीधी? बलाई लुकाडा देवेना। बलाई लुकाडा देवेना, लुकडिया जो मारे कना, एक वात कूचू तोना देवी। जाणू लाग चिणा पटाळेना रे, जग जमारो। हा। जग जमारो मंदिर देवी रो रे। हा, ये भजने बद्दल हमारो विजू राठोड, ई शंकर भियारो छोरा, ओर सामोती 20 रुपया, और साथो साथ हमारो मोटो बंधो विष्णु भाऊ, ओर सामोती सुद्धा 21 रुपया, और साथो साथ हमारो वसंत भिया साळेगावकर, एर सामोती 20 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। म शब्द रूपी कूचू, भजन रूपी केर माई टाइम छेई। आदिमाया शक्ति लुकड देवेन कच, लुकाड, चिणा पटळेन जो केलागो, मारी छोई भेन छ, छोई भेनेन बलान ला। जना लुकाड 12 हालियारो रथ जुपट लाईन कसे तराती जावच, कसे तराती? 12 हालियारो लुकड रथ जुपोरा, 12 हालियारो लुकड। अन 12 हालियारो लुकड रथ जुपोरा, 12 हालियारो लुकड। अन चिणा पटणेरी लुकड वाट जलो रा, चिणा पटणेरी लुकड। आहो, मूलचंद भासू राठोड, जेतखेडा तांडा, आणि ए भिया सामोती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। और साथो साथ संतोष मन्नू साळेगाव, एर सामोती सुद्धा 20 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, कृपया जो वाटे पर गाडी लगा मेले छ, कदाचित वाहने वाळेन त्रास न वेई चाय, गाडी साइडेन लगा दो, मोकळो खेत छ, पूरी गाडी साइडेन लगा दो। पछ आदिमाया शक्ति केलागी क मन जगदंबा याडी बलाई छ केलागो, लुकड देव लेन आय छ। पछ आणि जगदंबा याडीर नाम केते खमा छोई भेन चली आवच, चली। जना छोई भेन जगदंबा कन आवगी, साती भेन भळगी, जगदंबा याडी केरी छ, आपणो भगत आपणेन हाक माररो छ। पछ आपणेन भक्तेन भेटेन जायेर छ, पछ कसे तरती जायेर छ केलागो। अपमर्यामा कळा फैलाई। अपमर्यामा कळा फैलाई। चिणा पटण छोडन आई। चिणा पटण छोडन आई। काळिया कुंडे माई स्नान बणाई। काळिया कुंडे माई स्नान बणाई। ए काड मेलेरी गोळी बणाई। काड मेलेरी गोळी बणाई। अन गोळी दिनी अभिमान मेरे। अन गोळी दिनी अभिमान मेरे। अरे अपमर्यामा कळा फैलाई। अपमर्यामा कळा फैलाई। ए चिणा पटाणा छोडन आई। चिणा पटाणा दौड़न आई। काळिया कुंडे मैया स्नान बणाई। काळिया कुंडे मैया स्नान बणाई। ए काढ मेलेरी गोळी बणाई। काढ मेलेरी गोळी बणाई। अन गोळी दिनी अभिमान मेरे। अन गोळी दिनी अभिमान मेरे मा। आओ, सविता वाल्मिक राठोड आणि जमुनाबाई शंकर एनु सामुती 10-10 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। शेषराव रूपचंद राठोड ए भिया सामुती 10 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। पछ साती भवानी काळिया कुंडेर माई आंघोळी स्नान कीधी, दिलेरो मेल काढी आणि मेले एक गोळी बणाई, गोळी। आणि ऊ गोळी लेताणी भीमा नायक तप कररो तो, भीमा नायक तप कररो तो, आणि वडाई लान देरी छ। ई के लागो, भीमा, तार तपेरो फळ छ के लागो, आणि प्रसाद लेल, प्रसाद। ले गोळी भीमा घर आयो। भीमा घर आयो। ए आणि धर्मणीन काई बोलो। आणि धर्मणीन काई बोलो। ई गोळी राणी तमज लेलो। ई गोळी राणी तमज लेलो। ओ राम रसेरो अमृत पीलो। राम रसेरो अमृत पीलो। अन बेटा दूजू केरी मर्यामा। अन बेटा दूजू केरी मर्यामा। अशा प्रकारे ती भीमा नायक धर्मणा याडीन गोळी दे दिनो। ई के लागो आपणो प्रसादीरो फळ छ। आणि ऊ गोळी बडे आनंदेती, बडे प्रेमेती धर्मणा याडी आजी हमारो तपेरो फळ छ करताणी। हा। काई? कावेरी विजय राठोड एर सामुती 10 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। तमारो तपेरो फळ छ करताणी आणि ऊ प्रसाद धर्मणा याडी लेलदी छ आणि धर्मणा याडीन दनेती दन टळे लागे, दन टळे। धर्मणी याडीन दन टळे लागे। अब के लागो दुश्मनेर छातीर माई भाला मारू छू। अब के लागो घोडो लादो के लागो मन। अशी वात के लागी। आणि दनेती दन, दनेती दन, 9 महिना 9 दन पुरे हेते आवगे। आणि सेवा भायारो। शंकर महाराज भारती। सांभळो। चले गे रे। रो बाया जलमो भीमारे घर। अरे 15 तारीख बजी मिना दुसरो बाया जलमो भीमारे। अरे 15 तारीख बजी मिना दुसरो बाया जलमो भीमारे घर। कुळ उदरो। अरे 15 तारीख रे। धन्य वेगी रे भीमा नायकेना। अनिल सरपंच, साळेगाव तांडा, एनो सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। 15 तारीख बजी मिना दुसरो बाया जलमो भीमारे घर कुळ उदरो। अरे, अरे, अरे। बाया जलमो भीमारे घर कुळ उदरो। सुके नदीना पाणी रे याना। अरे जंगलेरो मोर टोका पाडना। जसो दुसरो सूर्य जलमुदरो। भीमारे घर कुळ उदरो। अरे 15 तारीख रे। ये हमारे रतन भैया साळेगाव ओर सामुती 11 रुपया। अरे सुको झाडा भिया हारो रवेना। अरे गोरा माटीरो देव रे याना। अरे दुसरो सूर्य जन उदरो। भीमारे घर कुळ उदरो। अरे 15 तारीख रे। वासुदेव चव्हाण पोलीस पाटील, हमारे भारंबा तांडारे पोलीस पाटील भिया, एनो सामोती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणीन गोरमाटीन एक केणु छ मेरे प्यारे भाइयो, 15 तारीख ई गोरमाटी मनाई चाया। ई आपणो भगवानेरो जन्म हेमेलो छ। जसे प्रकारेरो रामनवमीरो उत्सव रच, कृष्ण जन्मेरो उत्सव रच, वसेच प्रकारेरो वसोज उत्सव आपण सेवा भायार भी मनाई चाया। 15 तारीख ई ध्यानेर माई रे दियो, ध्यानेर माई। करतानी मारे गोरमाटीन केणो छ, गोरो रे, 15 तारीख ध्यान रे दो रे। ए गोरो रे, 15 तारीख ध्यान रे दो रे। 15 तारीख ध्यान रे दो रे। वा भाई, वा भाई। गोरो रे, 15 तारीख ध्यान रे दो रे। ए गोरो रे, 15 तारीख ध्यान करो रे। ए गोरो रे, 15 तारीख ध्यान करो रे। 15 तारीख ध्यान करो रे। वारे, वारे, वारे। 15 तारीख ध्यान रे दो रे। ए गोरो रे, घरे घर रांगोळी काढो रे। वा भाई, वा भाई, वा। अन गोरो रे, घर घर रांगोळी काढो रे। शाबास। हा, हा। गोरो रे, 15 तारीख ध्यान रे दो रे। ई भाईदास नंदलाल एर सामोती 11 रुपया। गोरो रे, घर घर झेंडा लगाओ रे। वा भाई। ए गोरो रे, घर घर झेंडा लगाओ रे। गोरो रे, 15 तारीख ध्यान रे दो रे। वारे भाई वा। गोरो रे, 15 तारीख ध्यान